जय जोहार। हमन ग्राम झाबर से हन। हमन सब महिला मन हमन इहाँ न्याय पाए आए हन। परसों हमन के शिकायत पत्र लेके हमन इहाँ आए रहेन। ये पत्र ल लेके हमर थाना प्रभारी हमर पत्र ल नइ झोंकिस हे। तब हमन जिला कलेक्टर ऑफिस भी गे रहेन, उहाँ से हमन के पावती दो ठो हे हमन के पास म, ये दे हमन ला पावती भी मिले हे। अब इहाँ ये लेटर ला नइ झोंके गिस हे। अउ आज रात के जो बिहारी हे, तेमन जबरदस्ती के झगड़ा लड़ाई करे आइस हे, ए दाई के गला ला दबा दे रहिस। जब ए दाई हा देखिस कि ओमन 10-15 आदमी आके झगड़ा लड़ाई करत हे, तेकर बचाव के लिए कूदिस, तेहू मन ला मारे वारे कुदोइस, गंदा गंदा गाली वाली दिस, तो हमन पूरा गांव के मन गेन अउ गांव के मन जाके एमन ला बचाए के कोशिश करेन, तो जबरदस्ती के बचाव के कोशिश करे गे हन। तो हमन के ऊपर उल्टा झूठा आरोप लगाए जात हे। जब हमन मारपीट नहीं करे हन, तभी से हमर गांव वाले ऊपर आरोप लगात हे। ओमन पत्थर मारिस हे, ते हमर दीदी मन ला चोट लगे हे, तेकर बावजूद एमन इहाँ हमर शिकायत ला सुने नहीं जात हे। अउ वो जानबूझ के अपन मुड़ ला मारे हे। अगर हम ओला मारे हन, तो भाई बिना हाथ लगाए तो नहीं मारे होबो, हैं? हाथ लगाए हन तो हमर फिंगरप्रिंट बताए, कौन कौन ओला छुइस, कौन मारिस, हमर ऊपर ट्रक ला चढ़ाए के कोशिश करिस, तो वो चीज ला हमन